कसम खाऊं हूँ, इस घर की गरीबी मैं मिटाऊंगी। डॉक्टर साहब, मेरी बेटी ठीक तो हो जाएगी ना? ऐसा है भैया, मैंने इसके सारे टेस्ट कर लिए हैं, ठीक है? तो इसमें इसके निकला है दिल में छेद, ठीक है? तो इसमें कई बच्चों का तो जैसे उम्र बढ़ने के साथ साथ अपने आप भी ठीक हो जाता है, बाकी इसको शायद आप ऑपरेशन करवा लोगे तो ज़्यादा बेटर रहेगा। डॉक्टर साहब, कितना खर्चा लग जाएगा बेटी के इलाज में? इसमें 15 लाख रुपए के आसपास खर्चा आएगा। 15 लाख? डॉक्टर साहब, मैं तो गरीब आदमी, इतने रुपये कड़े तै ल्याऊं? कुछ और ना हो सकता क्या? और कोई इलाज नहीं सर। ठीक है डॉक्टर साहब। के बेरा कितनी बार में आऊगा, डॉक्टर के गया था। के ज्ञान सै छोरी। माँ, माँ, मेरे ती पढ़ाई करनी, मेरे ती स्कूल में भेज दे। बेटी, पढ़ाई तो करनी है, फिर अपना इतना बड़ा ब्योंत कोनी। तेरा बाबू अस्पताल में गया अपनी बेबे ने लेके, एक बार उसने आ जाने दे, फिर करूंगी बात तेरे बाबू तै। ना, ना, माँ, मेरे ती जाना है। जाना है? कोई बात नहीं बेटी, पढ़ाऊंगी, तेरे बाबू ने आ जाने दे। चल भीतर। हे राम, इसी तो गरीबी भी किसे करम की। छोरी ने पढ़ाण का ब्योंत कोनी। Our new कह सै, मन्ने तो स्कूल में जाना सै, क्यूकर करूं? छोरी दे दी दो, वो भी गरीबी में। कौन तो म्हारी गरीबियां की छोरियां ने ब्याहवैगा? कुकर पालांगे, कुकर पढ़ावांगे? ऊपर तो छोरी बीमार। सैनी। के बता छोरी के? अच्छा, बैठ जा, बताऊं। बता दे ना। अच्छा। बतावै कोनी। के बताऊं सैनी, गरीब आदमी का तो जीना है कोनी। के बात, वा बता दे ना। छोरी के दिल में छेद बताई सै। हैं? और मुश्किल भरणा सै, खर्चा बहुत बता दिया। फिर क्यूकर ठीक होगा यो? शहर में इलाज होगा, 15-16 लाख रुपए खर्चा सै। सुना, कित तै ल्याओगे 15-16 लाख रुपये? घरां तो टेम के दाणे भी कोनी ने। काम कर लिया तो दो आने आ जाया करां। अर आज प्रिया बेरा के बोली, मन्ने स्कूल में जाना है अर मैं तो पढ़ूंगी। लहू तो बतेरा बळ्या, फिर एक हिम्मत तो है ही। अर ऊपर तै न्यू कह दिया, इसके दिल में छेद सै। भगवान ने म्हारे ती छोरी दई है, वह भी सही ना दी। ऐसे ही कहा करो, छोरी सब कै हो, पर गरीब तै कोई छोरी ना दे। के करूँ मैं, तू खुद बता। दुनिया जगह काम मांगू, वह 100-50 दिहाड़ी बणे सै, वो में घर का खर्चा है, बड़ी मुश्किल चल रहा सै। ऊपर आला भी माथा देख देख टिक्का काढ़े, जड़ै भरया पड़्या देहलियां तै ढूंढे, ओड़ै वा बीमारी ना दे जो गरीबां तै दे दी। मन्ने तो इस छोरी की बहुत घणी चिंता हो रही सै, बाकी एक उम्मीद ही बांधी है उसने, क्योंकि जो जो बड्डी होती जा, तो के बेरा इसका छेद भर भी जा। ना स्याणा, जब ओड़ बालक के ओड़ बीमारी लागी तो अपनी ओड़ किस्मत कड़ै है। जी मत। तोड़े। भगवान इतना कठोर कोन्या, सुनेगा म्हारी भी। फिर कद सुनेगा म्हारी? माड़ा मत कर। सब ठीक हो जाएगा। चल बेटी। प्रिया कड़ै? खेलण गई सै बाहर में, न्यू आई न्यू कहती स्कूल में जाऊंगी, पढ़ूंगी। स्कूल में करवा तो दूं, फिर फीस कड़े तै भरूंगा, किताब कड़े तै ल्याऊंगा, मेरे ना समझ में आ रही। के करूं, इतना मजबूर बना रखा हूं भगवान ने। सरकारी स्कूल में भेज दे, छोरी का ओड़का मिट जाएगा, एक आधा अक्षर सीख लेगी। और प्राइवेट की तो म्हारी गुदड़ी कड़ै। या बात तो सही है, पैसे भी कम लागेंगे। और किताब मिल जाए बालकां ने, और पैरण ने लत्ते भी मिल जाए, कम तै कम छोरियां का तो खर्चा चलेगा। ठीक सै, बात करता हूँ। ठीक। इसका ध्यान रखिए कुछ, घणा खेलण मत दिए। ठीक सै। एक, दो, तीन, चार, पाँच, छः। खेलै है लाडो? ना बाबू, पढ़ाई करूँगी। पढ़ाई करे है? अच्छा, बैठ। अच्छा, न्यू बता, के कहती अपनी माँ तै? स्कूल में जाऊंगी। स्कूल में जागी? पढ़ेगी? चल ठीक सै, आज सरकारी स्कूल में जाके तेरी बात करके आऊंगा। अच्छा? सरकारी स्कूल में कोनी पढ़ना, बड़ा स्कूल में पढ़ना है। अच्छा, फिर सरकारी स्कूल ही बड्डा होया करे? और प्राइवेट स्कूल में पढ़ना है, जित ज्योति पढ़ है। ठीक सै बेटा, मैं बात करके आऊंगा अपनी बेटी की, फिर मन लगा के पढ़िए, और फिर बड्डी अफसर बनिए। अच्छा, पढ़ ले तू। हाँ तो भर ली प्राइवेट स्कूल की, फीस कड़े तै पाड़ूंगा। कोई ना, छोरी का जी है पढ़ण का, दिन रात मेहनत करूंगा, किते और काम भी देख लूंगा, खूब पैसे कमाऊंगा, करवाऊंगा अपनी बेटी का एडमिशन। हाँ जी, आइए। राम राम जी। राम राम जी, राम राम। नमस्कार। बोलिए। काम आया था जी। हाँ जी, बोलिए, क्या काम है यार? बच्चे का एडमिशन करवाना है। बिल्कुल जी, कराएंगे। आप बैठिए, एक बार बैठिए, बैठ के बात करेंगे। साहब, आप बड़े आदमी, म्हारी औकात थोड़ी आपके साथ बैठ के बात करें। ऐसा कुछ नहीं जी, ये शिक्षा का स्थान है, यहाँ पर सब आते हैं, सब पढ़ते हैं। आप प्लीज बैठिए, बैठ के बातें करेंगे आराम से। कोई बात नहीं, आप घबराए नहीं, बैठ जाइए आराम से। ओके, अब बोलिए आप आराम से। बिल्कुल। साहब, आपकी इस एडवांस एकेडमी का नाम बहुत सुन रखा है मैंने। आप लोगों की दया है जी, बिल्कुल। तो हमारे पड़ोस के भी दो तीन बच्चे आए हैं आपके पास। ओके। मेरी गुड़िया जिद कर रही थी आपके आड़े एडमिशन लेने का। बिल्कुल जी, आप भेजिए, जरूर भेजिए, कोई प्रॉब्लम नहीं है। उसका सपना है जी, फौज में भर्ती होना। बिल्कुल जी। और साहब, मैंने न्यू सुनी है, आपकी एकेडमी में जो भी बालक एडमिशन ले ले है, वो कामयाब हो जाए, फौजी बन के लिकड़े है। बिल्कुल जी, बहुत सारे बच्चे यहाँ से आर्मी में जा चुके हैं। तो फीस वगैरह बता देते जी, कितनी की लागेगी? फीस ऐसा है जी, हमारा जो सिस्टम है, हम उसके हिसाब से ले लेंगे। और बाकी आप एक बार बच्चे को भेजो, बच्चा टैलेंटेड है तो हम उसमें एडजस्टमेंट कर लेंगे। देखो जी, मेरा बहुत कम है, गरीब आदमी हूँ, तो एक बार पहला खोल कर लेते, बता देते तो। आप उसकी चिंता मत करो, हम एडजस्टमेंट कर लेंगे। आप अपने बच्चों को भेजो, जो भी जायज होगा, जैसे भी होगा, आपकी तरफ देख के हम कर लेंगे। आप घबराओ मत इसके लिए, ठीक है? एडमिशन हो जाएगा बच्चे का? बिल्कुल हो जाएगा, आपका बच्चा आर्मी में लगेगा, जो आपकी बेटी का सपना है वो पूरा होगा। सर, बहुत बहुत धन्यवाद आपका, मैं चालू हूँ। आप चिंता मत करें जी, अपने बच्चे को भेजें, ठीक है? और आप इनरोल करवाएं अपने बच्चे को, और आपकी जो बच्चा है उसका सपना बिल्कुल जरूर पूरा होगा। आप ये कार्ड रखें, ठीक है? कोई भी समस्या आप इस पे कॉल करें, ठीक है? ठीक है जी, ओके। स्याणी, कितना टाइम और लागेगा? बस करे दी तैयार। स्कूल का टाइम हो रहा है, देख एडमिशन भी करवा के आणा है। होगी बेटा तैयार? चलो, आजा तू भी, आजा। या के करेगी बड़ा? क्यों? बीमार तो हूँ सै। फिर के हो गया? हक तो इसका ही बणै पढ़ण का। अर या रही रे ध्यान राखण खातर। बेटी, बेबे का ध्यान रख लेगी? रख लेगी, स्याणी सै। बोल के बता, रख लेगी, कदे छोड़ दे। पागल सै के, स्याणी हो रही है मेरी बेटी, तू चिंता मत ना कर। अपनी बेबे ने खिला लिए। अर सुण, भगवान ने जितने सांस घाल रखे हैं, उननै तो कौण रोक सकै है? या भी पढ़ लेगी। के पढ़ लेगी? हाँ, आजा। चल, चल लांगे। आजा बेटा। आ तो गोदी, आजा। चल स्कूल में। हे राम, इस छोरी के नाम का भी सांस दिए, कीड़ी मकोड़ी के घाल दिए। देख, पढ़ण का कितना शौक सै दोनों नै। छोटी सी वा भी, बोलणा ना हो, वा भी न्यू कह, मैं भी जाऊँ स्कूल में। तो टोटा, टोटा न्यू कह सै, इस घर में जितने कोठड़ी, उनमें मैं बड़ के बैठूँ। देखी जागी राम, तेरे भरोसे गाड़ी। इब खूब मन लगा के पढ़ियो, ठीक सै? अर बेबे का ध्यान राखणा है। ले, ले जा बेबे नै भी। अर यो हाथ जिंदगी भर मत छोड़िए। चीनी भी कोनी घरां, अर कोई काम भी कोनी। देखी जाएगी, फीकी चा के भावै सै। के ल्याऊं? माँ। हाँ बेटी। के सोच में बैठी सै? ना, किमे ना। के बात माँ? किमे ना बेटा, आ गई थम? हाँ माँ। आ गए हम तो। किमे कोनी। माँ, तू तो न्यू बात लको है, ज्यूकर हम छोटे छोटे बालक हाँ, हमने सारा ज्ञान है अर सारा बेरा है। बेटी, रोटी खा लो, लासी पड़ी है। तन्ने खा ली माँ? हाँ, खा ली। सच्ची में खा ली ना, कदे झूठ बोलती हो? ना बेटी, खा ली थम, खा ली सब। चल तो माँ, साथ खावांगे, एक बार फेर खा ले। मन्ने खा ली ना। के बात चल रही माँ बेटियां में? किमे ना बाबू। आ गई बेटा? के बात बाबू, दिन में ही आ गए, नाइट ड्यूटी ना गए? बस बेटा, काम हो गया था, मैं जाती आ गया था। अच्छा। चलो थम, चलो भीतर रोटी खाओ, मैं आऊँ। चीनी कोनी घरां। छोरियां देखी तो डब्बा लको के। अच्छा, राशन कितने दिन का बच रहा है घर का? राशन कड़े तै होता, आज आज का पड़्या है आटा, अर थोड़े इतने के चावल पड़े बस, और किमे कोनी। यो राम भी करड़ा होके पाछा पड़ रहा है। न्यू बता, इतनी कीमत क्यां तै आ गया? नौकरी छूट गई। हैं? इब क्यूकर काम चलेगा? और रात में जिस फैक्ट्री में चौकीदारा करया करता ना, उड़ै चोरी होगी, आंख लाग गई मेरी। हैं? उनने काढ दिया और वो तनख्वाह भी ना दी मेरे ते की। तो राशन क्यां का ल्यावांगे? या बात मेरे समझ में ना आ रही, कित तै गुजारा चलेगा घर का। छोरियां तै नी बेरा पाटी होगी। ना, मैं तो डब्बा लको दिया था चीनी काम का। चलो रोटी खा ले तू। अर उन्ने जब रोटी पो राखी है, मन्ने के बेरा थम दिन में आ जाओगे। कोई ना, उनने खवा दे, मेरी टाल हो जाएगी। रुपया जुगाड़ कड़े तै करूँ? के बताऊँ, मैं तो कदे किसे के ल्याण भी ना गई। मेरे याद आ गई, वो विक्की धोरै मांग के ल्याऊं। नाटै कोन्या, पहला जरूरत पड़्या करती, बाबू धोरै मांग लिया करते। देख ले स्याणा, जे बणदी हो तो बात, इतने और हांड फिर के और काम टोह लिए। ठीक सै, मैं देख लूंगा। छोरियां रोटी खुआ दे। जा। और भेद मत दिए क्याहें चीज का भी। ठीक सै। आए बेबे, इब्बे तो आए थे आपां स्कूल में तै, अर इब्बे फेर पढ़न पे बैठ गई तू। तो पढ़ना तो है ए, और काम के है अभी ने? तो पहले रोटी तो खा लेती। माँ रोटी घाल के ल्यावै, कम से कम इतनी देर तो पढ़ ले। मैं ना पढ़ूं। खुशी। मैं ना पढ़ूं बेबे, मेरे सर में दर्द हो इनतै। ठीक सै। चलो रोटी खा लो। माँ, इसे नै ले जा, इसे की घाल दे। दोनों खा लो ना बेटी। माँ, तन्नै बेरा आज बाबू टेम तै आ लिया अर रोटी भी ना खा के आया होगा। तू गिणती की ए बणावै है, बाबू नै खुआ दे। ए, वो तो जा लिया, वो के ठाली रहवै है। बाबू गया? और? ठीक सै तो माँ, मैं पढ़ ल्यूँ थोड़ी देर। मेरी घाल दे रोटी, मन्नै भूख। चल। सर में दर्द हो जाएगा इनतै। मन्नै तो पागल होणा है। देख ए माँ, पढ़ाई का नाम लेंदी ए किच किच करण लाग जा। चल बेटी, या बीमार सै अर तू इसनै घणी तंग ना करया कर। माँ, गलती होगी, मेरे तो दिमाग तै लिकड़ जा है, ध्यान में ना रहती। तन्नै बेरा है ना, या घणी हांसै जब इसकी छाती में दर्द हो जाए। हाँ माँ, आगे तै ध्यान रख। आ जा। तू स्याणी सै, वो बालक सै। देख, इन मिस्त्रियां नै जमा माथा खराब कर राख्या है। ये सारे लाकड़ उरे पड़े हैं। इन तै न्यू कही थी सारे नै तैयार करके अर सामान लगा के चल जियो। अर आए भी नहीं आज। बूझूं एक बार फोन करके, आवैंगे कि नहीं, ये भी ना प्रसाद ले बिना मानैं कोनी। राम राम बाबूजी। राम राम भाई, हाँ सुणा। एक काम आया था जी। काम आया था, आड़ै नै बैठ के बात करांगे। बंधु, के बात है, बराबर में बैठेगा के? गलती होगी जी, अपनी औकात भूल गया था। याद रखा करो, ये चीज भूलने की नहीं होया करे। ठीक है बाबूजी। हाँ, बोलिए भाई। बाबूजी, के मेरा रुपये चाहिए थे। रुपये चाहिए थे? के बात है, थारा खानदानी रिवाज है के रुपये मांगण आला? इब आप पास दिखे जाओ हो हमनै। पहला जब रुपया की जरूरत पड़्या करती, आपके बाबू धोरै मांग लिया करते। इब आप दिखे जाओ सो, तो मेरी नौकरी छूट गई अर घर में राशन ना रह रहा। के बात है, हाड़ गोड्डे काम करने बंद कर गए? बुढ़ापे में थोड़ा कम काम हो जा है। तो नौकरी छूटेगी फिर, काम तो ढंग तै करो कोनी तुम। बता, कितने रुपये चाहिए? 10 एक हजार रुपये दे दो। 10,000 रुपये? के बात भाई, इतने रुपये के करेगा तू? वो बालकां की फीस है। अर एक दो महीना नौकरी ना लागता, इतने घर का गुजारा चल जाएगा। बाकी मैं दे दूंगा आपके, चिंता मत ना करो। भाई, दो दो छोरी जामणी जरूरी थी, जब तेरी औकात कोनी थी पालण की तो? सेठ जी, बेटी तो लक्ष्मी हो है, अरे तो भगवान का वरदान है, किसे किसे नै मिल जाया करे। अर आज के टाइम में के छोरा छोरी में फर्क रह रहा है, बराबर है दोनों। के बात है, घर में दो दो लक्ष्मी है, फिर भी लोगां घर आगे आगे तू मांगण। किमे कोनी रहा इन बातां में, गेड़ा में दे दे उन्हें। सबके अपने अपने भाग हो सैं, अर मेरी छोरी भी पढ़ेंगी। रहण दे, किते मिनिस्टर कोनी लागैं वे, पढ़ेंगी। वो तो किसके भाग में के लिखा है सेठ जी, के बेरा, थारे नै लाग भी जा। अरे हमनै बेरा है, दुनिया देखी सै। मजाक मत ना करो, पैसे दे दो। हाँ, टाइम पे दे जी उल्टे। हाँ, 2-3 महीना में दे जाऊंगा। नहीं फिर कदे मन्नै घर ना आणा पड़े, या भी ध्यान राखिए। ना, इसी नौबत ना हो जी, खूब मेहनत करके आपके पैसे उल्टे दे दूंगा। अरे आ जाया कर, टाइम खराब हो जब सब किमे कर दे दुनिया, ठीक सै। अरे सेठ जी, मैं न्यू कहूँ था, आप धोरै काम मिल जाएगा? बूढ़े हाडां खातर मेरे धोरै काम कोनी, समझ गया? आड़ै जवान बालकां की जरूरत सै। अरे तेरे किमे बस की सै बे? काम कोनी। अरे सुणे, रुपये लेके जा ना, महीना होण तै एक दिन पहले 10 रुपये सैकड़ा का ब्याज पहुंचा दिए। नहीं, सोच लिए। 10 रुपये घणा नहीं हो जाएगा? देख लो, थोड़ा कम हो जाता। जा फिर, खड़ा हो ले, चल। अच्छा, अच्छा, दे दो, मैं दे दूंगा। दे दो। न्यू ना सोचिए कदे हाँ भर के चल जा। मैं दे दूंगा। बाद में फिर नहीं भांडे फेंकूंगा का, फिर ध्यान रखिए। ठीक सै सेठ। चल, पहुंच जा। रपिये लेंदी हाण तो आ जाए सेठ जी, सेठ जी करके, देंदी हाण इनके पसीने आ जाए। स्याणी। ले, राशन ले आइए जाके। 10,000 रुपये? कित तै ल्याया है? विक्की धोरै लेके आया था। विक्की धोरै? अर कै रुपये ब्याज के हैं? ब्याज थोड़ी लगावैगा मेरे तै। ओके बाबू धोरै भी न्यूए ल्याया करता। स्याणा, मेरे तै तो ना छुपावै, मन्नै के बेरा कोनी। रुपये तारे थोड़े अर ब्याज पाड़्या घणा। फिर तू ब्याज की क्यां चिंता करै है? मैं दे दूंगा ब्याज, कोई दिक्कत कोनी। सच्ची बता दे नै, कै रुपये ब्याज के मांगे हैं? 10 रुपये सैकड़ा लिए। फिर इतने लेने के जरूरी थे? थोड़े लिया और आपां तो न्यू है, थोड़ा में काम चला लें। छोरियां की 3 महीने हो लिए फीस ना भरी सै, फीस भी भरनी है। ना जी, प्राइवेट स्कूल में तै काढ़ी थी ना, न्यूए काढ़ देंगे। फिर न्यू कर, ये 6000 रुपये उनकी फीस भर देंगे, इनका सामान लिया। तू ये ले आइए, मन्नै एक नया काम टोया है, चेजी लाग रही है, काम कर आऊंगा मैं जाकर उड़ै। मैं भी लाग जांगी। तू बाळकां नै संभाल, छोरियां का ध्यान रख, वो ही बहुत सै। ठीक सै। ठीक सै। ठीक। देख, इस माणस नै कमा कमा के हाड काले कर लिए, लोगां का ब्याज पाड़ै है, कदे सुख का सांस नहीं आया। मैं फुट्टे कर्म आली सूं, एक छोरा नहीं दे सकी, ये छोरी सै, इनका पालन पोषण करां। अर बिगाना धन सै, गाभरू होई अर अगले के घरां चली जाई। सब कुछ करां सां, देखी जाएगी मालिक सच्चा। बेबे, खेल ले नै मेरे गैल, इन्हें दे दे। हैं? खेल ले नै। खुशी, तू बालक है कोई? थोड़ी देर पढ़ ले, फिर खेलांगे। ना, पहलां खेलांगे। इन्हें दे दे, पहलां खेलांगे। एक तू मन्नै पकड़ पहलां। अच्छा। हाँ, ढाई तू देगी, मैं थोड़ी दूंगी। ठीक सै, चल, भाज। उस साइड तो जाण दे मन्नै। ए बेटी, अड़बात ना करो। माँ, अड़बात कोनी करते, हम खेलां हां। हाँ, ये ओड बड़ी खेलण की रह रही है तम। माँ, हम कौन सी गाल में खेलां हां? थोड़ी देर खेल के फिर पढ़ लेंगे। आराम तै भाजो। ठीक है। चल, घूमांगे। कोनी, चक्कर आवेगा मन्नै। चल ना, खुशी, तेरी इतनी उछल कूद करनी बंद है। घूम, घूम, घूम। माँ! माँ! ये क्या हो गया? खुशी! माँ! माँ! खुशी! ये क्या हो गया? माँ, देख ना, खेलती खेलती पड़ गई। खुशी! खुशी! माँ, बाबू कित जा रहा है? खुशी! माँ, ये आँख ना खोल रही। ए बेटी। खुशी! मैं था, घणी बात ना करो तू। माँ। तू भी इतनी बड़ी हो रही है, तेरै समझ कोनी इस बात की? माँ, या मानदी कोन्या। खुशी। खुशी, आँख खोल ना। माँ, किसे नै बुला के ल्या ना। बाबू, बाबू। क्या हो गया? देख ना, खेलती खेलती पड़ गई। ए, खुशी। आँख ना खोल रही। डॉक्टर के ले। बाबू। तावला ले चल। चलो, चलो, चलो। घर ना जाओ, मैं जाऊं डॉक्टर के। मैं चल लूंगी। ना, जा। बाबू। माँ, के हो गया खुशी के? तन्नै मैं न्यू कही थी, या बीमार सै। अर तू इसके गैल बात ना कर, तन्नै मार दी वा जान तै। माँ, न्यू किस तरह बोल रहा है तू? मन्नै बेरा सै उसका। ना माँ, किमे ना होया। बाबू गया है ना डॉक्टर के। माँ, ए माँ, न्यू ना बोल रहा है। माँ, बाबू गया है ना डॉक्टर के। बेबे ठीक हो गया होगी। ना कोनी बेरा बेटी, उसके कालजे में मोरा। माँ, माँ, मैं ना खेलूं थी, मैं जिद करण लाग गई। माँ, वा ठीक हो जाएगी ना। माँ, न्यू ना बोले। माँ। मेरी आँख पर कसम रहेगी कि मेरी किमे होणी जरूर हो। माँ, देखे ना कितनी बार होगी, तू क्यां नै बाट देखण लाग रही है? चल ना हॉस्पिटल में। मन्नै बेरा तो कोनी कौन सा हॉस्पिटल में ले गया तेरा बाबू। ये मोर बोले ना जी, मेरा कालजा नू नू करे। माँ, तू ये बात ना करे, जब तै गए हैं ना, उल्टा ही बोलण लाग रही है। बेटी, वो पैदा हुई थी ना, जिद इस बीमारी नै लेके हुई थी। अर मन्ने बेरा था, वो बीमारी इसने छोड़े कोनी। माँ, न्यू ना कर, सब ठीक हो जाएगा। देखी जाएगी। मेरा मन कोनी माने बेटी। अर मैं तन्ने बार बार न्यू कहूँ थी, तू इसने तंग ना करे। हे राम, कीड़ी मकोड़ी के सांस घाल दिए मेरी बेटी में। किसे के मेरी आधी जिंदगी ले ले, मेरी बेटी ने ठीक कर दी। माँ, खुशी ठीक सै एकदम, तू क्यां ने बोलण लाग रही है न्यू? अच्छा बोल, अच्छा ही होएगा। माँ। बेटी, मैं माँ हूँ ना, मेरा बेटा ना भर रहा, तन्ने कोनी बेरा। तेरे बाबू ने जितने कमाए ना, के तो उसकी बीमारी पे अर के ब्याज में। न्यूए गई तेरे बाबू की कमाई बेटी, कदे पेट में खाया ना, तन में पहरया ना। और तो और कदे बैठ के 2 घंटे न्यू दुख सुख के भी ना बतला, सारी हाण बाजम बाज रहा है। माँ! बाबू! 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 बेटी। बाबू, या के है? खुशी! बेटी, खुशी। ए खुशी। ए बेटी। इस देश में गरीबी होणा कति गुनाह बेटा। ए बेटी, बोल जा ले। बेटी, ए बेटी। ए बेटी। इस देश में गरीब होणा गुनाह है बेटी। मेरी बेटी हॉस्पिटल के सामने स्ट्रेचर पे पड़ी पड़ी मर गई बेटा। 20 लाख रुपये मांगे थे, मैं कड़े ते ल्याऊंगा? मैं अपने आप ने बेच दूं, घर ने बेच दूं, जब भी कित ते ल्याऊंगा? मेरे तो पैसे ना थे बेटा, मुझे माफ कर दिया बेटा। खुशी है। खुशी, ए बेटी, ए ना ते मैं थोड़ी जिंदगी और लिखवा लिया पर भी। ए बेटी, मैं और पढ़ा दी, और मजदूरी कर लिया रे। बेटा, मैं कुछ ना कर पाया बेटा, अपनी बेटी खातर कुछ ना करा। बाबू, या गरीबी मिटे किस तरह की? न्यू तो एक एक करके सारे मर ल्यांगे। बेटी, इसे जीने तै तो मरणा ही अच्छा। वैसे चुप हो जी आड़े, मेरी उम्मीद सै इब्बे, मेरी बेटी है मेरे धोरे। इसी बात आज कह दी है, आज के बाद मत कहिए। स्याणा, बेटी कोई है, या गरीबी मेरा कोनी और किसकी जान लेगी? इतने हाड काले कर लिए कमांदे कमांदे, इस छोरी के ऑपरेशन खातर रुपये ना जुड़े। मान लिया काल नै और किमे हो गया तो कित तै आवैंगे इलाज खातर रुपये? बाबू, मैं के कर सकूं हूँ? बेटी, तू पढ़, म्हारा एक ए सपना है कि तू अफसर बणे। तेरे बाबू की गरीबी तू ए मिटा सके बेटी। तन्ने यो सपना पूरा करना सै। बहुत देख ली बेटा गरीबी, इब कोना सहन हो। तू कसम खा अपनी बेबे की कि तू म्हारा सपना पूरा करेगी। इस गरीबी नै तू मिटाओगी और कोई बेटी। हाँ माँ, हाँ माँ, मैं कसम खाऊं हूँ, इस घर की गरीबी मैं मिटाऊंगी। बाबू का सपना जरूर पूरा करूंगी, चाहे मन्ने कितनी भी मेहनत करनी पड़े। तू भी मशीन के पाछे पड़ी रहा करे, इन आंख्यां नै और खो दिए। किसे के पाटे ओड़े लत्यां के टाके ला द्यूं, 100-50 रुपये आ जा, घर का काम चाल जा, और तो के। बाबू, मैं जाऊं हूँ। कित जा बेटा? वर्जिश करण बाबू। अच्छा, ठीक सै। बेटी। आए, चप्पल? बाबू, काल चप्पलें पहर के गई थी अर पाँ फंस गया उनमें। जूत्यां बिना होती कोन्या, इससे बढ़िया मैं नंगे पाँव कर लूंगी। ठीक सै बेटा। न्यू कहूं सूं, इस छोरी पे सूट सलवार में कोनी भाज्या जा के। सारी पड़ोसन न्यू कह सै अक इस छोरी नै थम पैंट बुशर्ट पहराओ, और जवान छोरी, खाण नै तो थारे दाणे कोनी। किसी बावली बावली बात करण लाग रही सै, दुनिया की मत सुण्या कर। छोरी कोन्या, शेर सै यो म्हारा। अर सूट सलवार भाज्या जा के, उलझ के पड़ जाएगी, किते चोट खा जाएगी। मैं न्यू कहूं सूं, ये छोरी इतनी मेहनत करण लाग रही, कामयाब तो हो जाएगी ना। मन्ने तो पढ़ाई के बारे में इतना ज्ञान भी कोनी। ज्ञान तो मन्ने भी कोन्या, पर भरोसा है अपनी छोरी के ऊपर। अर तू देख्या नहीं करती, स्कूल में हमेशा पहले नंबर पर आया करती मेरी छोरी। अर इब भी देख कितनी मेहनत करण लाग रही है, कामयाब होवेगी। देखो, मालिक म्हारा भरोसा ना तोड़िए, या एक आस रह रही। तू ये फालतू की बात ना बोल, रोटी बना ले। ठीक सै, मैं रोटी बना द्यूं सूं। अर दो कुर्ते और आ रहे उसके फूली की पोती की, वो पाछे संभालूंगी। सुना है? डर गई और मैं तो समझ। कैमरा पे गिर रही है? रुपये मेरे पै कड़े तै आवें थे, ये 500-400 रुपये पाऊंगे, किते होंगे तो। अब वह भी किसी पे मांग मूंग के ल्याऊंगी, सिलाई सिलुई आले। कट्ठे कर ले। वो प्रिया तो आज कही थी मन्ने, अकेडमी में बात कर आवैगी, उड़े की फीस भरनी पड़ेगी ना। कितने की फीस लगेगी? इतना ज्ञान तो मन्ने भी कोना, पर इतने लागते होंगे। प्रिया, के हो गया पां के? के गड़ गया है बेटी? किमे ना माँ, न्यूए कंकर गड़ गया। ए बेटा। फिर चप्पल पहर के ओड़े तक तो चली जांदी बेटी। कोई बात ना माँ, हो जाएगा ठीक। बाबू, मैं अकेडमी में बात कर आई सूं। अच्छा, कर आई? के कही उनने? बाबू, अकेडमी आळां ने तो फीस बहुत घणी बता दी, एक साल के 3 लाख रुपये बताए। 3 लाख रुपये? हाँ बाबू, पर उनने ना गारंटी दी है कि पक्की नौकरी लाग जाऊंगी मैं। अच्छा। बेटी, गारंटी तो आजकल माणस की कोनी, के बेरा कद सांस लिकड़ जा, के गारंटी होती? रुपये लेगे न, our new कह देगी, म्हारे तो घाट पड़ी। तू वा पढ़ण की होंदी होगी ना बेटी। तू रहगी बावली की बावली, पढ़ाई भी करवावांगे, गैल गैल तैयारी भी करवावांगे कंपटीशन की। पर बाबू, माँ या बात भी तो ठीक कह है, उनका के भरोसा है? वे तो बस फीस लेवेंगे अर उनकी के गारंटी है? बात तो मेरी मेहनत पे है ना कि मैं मेहनत तू पूरी करण लाग रही सै, मन्नै विश्वास है अपनी बेटी पे। अर समझदार सै या, इसी उसी जगह बात थोड़ी करके आई होगी, किमे दिख्या ए होगा इसने। फिर स्याणा, 3 लाख। चिंता मतना करो, मैं अपने आप कर दूंगा जुगाड़। बाबू, कित तै करोगे? मन्नै के थारे हालातां का बेरा कोन्या? हालातां बेरा बेटा, पर कोई बात कोन्या, मैं किते ना किते तै ले आऊंगा पीसे। बेटी, तेरा बाबू कहवै है तो ले आओगा पीसे। तू बस अपनी तैयारी कर, मेहनत कर और खूब बड्डी अफसर बणिए मेरे बेटा। हाँ बाबू। ठीक सै, मैं जाऊँ काम पे। ठीक सै, जा। मैं कहूँ। हाँ। तन्नै हाँ तो भर ली अक मैं ल्या दूंगा पीसे, कित तै ल्याओगा? मैं कित तै ल्याऊं, चाहे मन्नै शरीर बेचना पड़ जाइयो। ना। अपनी छोरी ने दुखी ना होण दूंगा। अरे यो घर रह्या, हमने के करणा है ढूंढ का, धर दें गिरवी। देखिए स्याणा, आजकल लोगां का ब्याज ना पाटै। अर फिर लोग, अपना यो पुराना घर सै, इस पे तो लोगां की नजर पहले तै ही है। म्हारी छोरी नौकरी लाग के म्हारे सारे दुख दूर कर देगी। तू चिंता मतना करे, ऊपर आले पे विश्वास रख बस। ठीक सै। अरे वे देख 1000 रुपये, मन्नै आणा पड़ेगा, कोई मान जाएगा। हाँ, देख जा, ठीक सै। राम राम सेठ जी। राम राम लेने के काम तो कोनी कर राखे तन्नै। सेठ जी, रुपये बणे कोन्या, तो ना दे जाऊं मैं। अरे तन्नै जब कौन सोची के ले गया था, जब बणे कोन्या थे? कोई ना सेठ जी, गलती होगी, ल्या दूंगा मैं आपके। नीचे बैठ जा आराम तै। खड़ा होकर न्यारी बात करे है। चश्मे चश्मे लगा के हो तो इस तरह रहा है ना, एक ब्रिगेडियर लाग रहा है। सेठ जी, एक काम और आया था। तो काम, के काम करूं मैं तेरे? तन्नै बेरा कितने रुपये हो गए? बेरा आ गए? मन्नै तो ज्ञान कोन्या सेठ। 2,70,000 रुपये हो रहे ब्याज समेत। आपनै विश्वास है ना मेरे ऊपर, मैं दे दूंगा पैसे तो। अरे विश्वास क्या करेगा? पैसा कम पैसा चलेगा। विश्वास, विश्वास तो धरा रह जाएगा। अरे तो चल जाएगा थोड़े दिनों बाद, फिर किस पे ले लूंगा मैं? इब मेरी गुंजाइश कोन्या, सारा कर्जा तारूंगा आपका। तेरे कोई छोरा भी कोनी जो बाद में उसने न्यू कह दूंगा, तेरा बाप ने रुपये लिए थे, वे दे दे। दे दूं। मैं न्यू कहूँ था एक। हाँ, बोल। 3 एक लाख रुपये मिल जाएंगे? हैं? अरे तो के सोच का है मेरे धोरै? पागल सूं मैं? बोलै कोनी। आस लेके आया हूँ आप धोरै, थोड़ी जरूरत ही पड़ रही। तो आस लेके कोनी आया, मेरी आस तोड़न आया तू। 2,70,000 रुपये पहले है, 3 लाख रुपये तन्नै और दे दूं। पागल सूं भाई मैं? तो मैं पाई पाई चुका दूंगा आपकी। डट जा, पहले वे 2,70,000 रुपये का हिसाब कर। सेठ जी, कोन्या, मैं दे दूंगा आपके, इसी बात में ना करो। अरे जब तेरा ब्योंत कोनी तो जरूरी है उस छोरी तै लोवर परा कर आना, हैं? जरूरी है के गाम में दर्शन दिखाने किसे किसे तै? वो हांडै उठै कूदती, सबने देखे हैं लोग। उसे खातर चाहिए मन्नै, अकेडमी में एडमिशन हो। ओहो, शाबाश, अकेडमी में एडमिशन। तेरे तै जब भी कही थी तो गरीब सा टाबर देख के उसके गेड़े दे दे, पर ना, ये तो ब्रिगेडियर बनाओगा, उन्हें लगाओगा अफसर। पढ़ानी तो सही सेठ जी, के आदमी की औकात ना हो ना, तो उसने गुदड़ी अपनी देख के पैर पसारने चाहिए, समझ गया? बालकां के ऊपर गुदड़ी ना देखी जाती। ना म्हारे के बालक सैं, तेरे सैं बालक। आखिरी बार कष्ट कर दो थोड़ा। ऐसा है ना, रुपये दे दे वे, जो कही थी वे, समझ गया? हिसाब कर दे और फिर आगे का हिसाब करवा लिए। इब कोन्या सेठ जी, मैं उत्ते दे देता आपके। कोन्या? तो के समझे मन्नै? जिस तरह रुपये देने जानू ना, उस तरह लेने भी जानू मैं। समझ गया ना? मैं जिंदगी भर गुलामी कर लूंगा आपकी, पैसा एक एक दूंगा मैं आपका। अरे गुलामी में क्या है मेरे धोरै? पैसा काम पैसा चलेगा, तेरे 10 बार समझा ली, समझ में कोनी आती। आखिरी आस आप हो, आखिरी बार मांगू हूँ। खड़ा हो, खड़ा हो। अरे सुन, या तो हिसाब कर दिए, नहीं तो जिस तरह रुपये दिए थे ना, एक एक रुपया नू कर करके काढ लूंगा सारा, ध्यान रखिए। और चल। सेठ जी, दे दो ना। अच्छा, एक काम कर लो तुम, मेरा मकान है ना, वो गहने टेक लो अपने धोरै। पैसे ना दो तो फिर मकान आपका। बात तो तन्नै पते की करी है आज। जिंदगी में पहली बार कोई अच्छा काम बताया आज तन्नै। कितने रुपये चाहिए हैं? 3 लाख बताई थी आपने। 3 लाख रुपये ये हो जाएंगे, 2,70,000 रुपये वे हो रहे हैं। इतना का मकान तो कोनी तेरा। इब की इब मान जाओ, बाकी बिक जाएगा, बेशक पुराना है, 5-6 लाख रुपया में चला जाएगा। चल एक काम कर, जा और सारे कागज लिया मेरे को फटाफट, और रुपया ले जी आके, ठीक सै? ठीक है सेठ जी। और एक चीज ध्यान रखिए, अगर ब्याज रुपये नहीं दिए ना उल्टे, तो छोड़ूंगा नहीं मकान भी, ध्यान रखिए बात। बहुत बहुत मेहरबानी आपकी। जितना अच्छा हूँ ना मैं, उतना ही गंदा हूँ। ना, शिकायत का मौका ना मिले। चलो, पहुंचो। ये छोरी ने दे देने टोपी, उसने वारू सै। मैं अपने हाथां पहराऊंगा उसने। बस आगे सागे पाड़ेगा के? नू ना पाटे। तन्नै बेरा टोपी क्या अहमियत है, गर्व है, सम्मान है सैनिक का। जाणू सूं मैं, तेरी तो उसने वार हो सै। कोई नहीं। आओ। माँ, मेरी कैप। तेरी कैप तेरे बाबू धोरै सै। ये लिए बेटा। अपनी बेटी की मैं पहराऊंगा इसने। कोई ना, अपना ध्यान रखिए। देख कितनी सुथरी लगे ड्रेस में ना। थोड़ी सी ना, हाँ, ये बनी ना बात। कद छुट्टी पूरी होगी, बेरा ही ना लाग्या। हमने ना बेरा लाग्या बेटा। अरे हम तो नू सोचां हमारा जी क्यूकर लगा बुढ़ा बुढ़ी का। कोई बात ना बाबू, जल्दी आऊंगी। ठीक सै बेटा। ध्यान रखिए अपना। ठीक सै माँ, तू भी तेरा ध्यान रखिए और बाबू का भी। भगवान करे म्हारी भी जिंदगी तेरे लाग। माँ, बस कर इब, खुद भी रोवेगी और गैल गैल मन्ने भी रुआओगी। बेटी, तेरे बिना यो घर खान ना आवे। बस। बाहर हो माँ, मन्ने जाण दे ना, बाहर हो। के हो गया? सुणे है? ए बावली, क्यां ती रोवै सै? भाई सुरेश, कितने दिन हो गया छुट्टी में, घर के की याद आने लगी। भाई, घर के याद तो आवे है, पर करां के? नौकरी इसी होगी, देश की रक्षा जो करनी है। या तो कर। एक बात है, आप दोनों आज चप्पल चप्पलां में सही रिलैक्स होकर बैठे हो। के करां, 24 आवर अलर्ट पर रहां हां, सोचा आज थोड़ा रिलैक्स कर ल्यां। देखियो, रिलैक्स होने का चक्कर में आपने रिलैक्स कर दिया है। ना, ना। हाँ। भाई, के बतावां, ड्यूटी ऐसी है। इब तो गोपाल की शादी की बाट देखां हां, छुट्टी मिलते ही गोपाल शादी करेगा और सबने बुलाओगा। भाई, जरूर बुलावांगे, छुट्टी तो मिलण दे एक बार। या बात ठीक है। बाकी गोपाल ने तो अपणा तै ज्यादा याद आती होगी घरक्यां की, इतनी छोटी सी उम्र में फौज में लाग गया। वो तो है ही मैडम। जिम्मेदारी तो नहीं, सूबेदार साहब। आप कब कर रहे हो मैडम शादी? अरे, किधर चल गई? भाई, वह बात है, घर में एक माँ बाबू हैं, बेबे थी, वो बेचारी गुजर गई। घर की सारी जिम्मेदारी इन पे है, आ गई होगी यार। नौजवानों, अलर्ट हो जाओ। सीओ साहब का कॉल आया है, बॉर्डर के ऊपर आतंकवादी पहुंच चुके हैं और इस मिशन की लीड मेरे हाथ में है। फटाफट चलो। चलो, गो। गोपाल, सुरेश, यहीं रुको। सचिन, कम। सचिन। नहीं सूबेदार सर, आगे खतरा है। नहीं सचिन, इस ऑपरेशन की लीड मेरे हाथ में है, पीछे तुम रहो, मैं आगे जाती हूँ। नहीं। मेरी आए, ए बेटी बोल जा। प्रिया। ए मेरी बेटी। प्रिया। अरे छोड़ दो ना मन्ने। अरे मेरी बेटी रे। प्रिया, छोड़ दो मन्ने, देखण दो मेरी बेटी। बेटा, प्रिया है। बेटी बोल जाए। ए भगवान। भाई साहब, अपनी भारत की बेटी है, भारत माता पर शहीद हुई है, आपने तो गर्व होना चाहिए, ऐसी बेटी पैदा करी आपने। क्यूकर सबर कर ल्यूं? भाई, सबर करना पड़ेगा, ठीक है, चिंता ना करे साहब। मंत्री जी, हम तो पहले गरीबी के मारे होड़े सां। एक छोरी पहला गुजर गई, एक इसके ऊपर आस थी, या भी भगवान ने अपने धोरे मिला ली। साहब, आप गरीब नहीं, अमीर हो। इसे इसे हीरे हर किसे घर में पैदा नहीं होंदे, ठीक है, जिसने भारत माता के ऊपर शहादत दी है। रही बात गरीबी की, आप गरीब नहीं हो, सरकार आपके साथ है, मैं आपके साथ हूँ, सरकार आपका पूरा पूरा सहयोग करेगी। सरकार के म्हारी बेटी दे देगी, मन्ने मेरी बेटी चाहिए, मन्ने मेरी बेटी। के रहा? के रहना था, 6 महीने हो लिए, चक्कर काटते काटते मेरे ते चप्पल भी घिस ली, कित्ते कोई सुनवाई कोन्या। स्याणा, नुए कह दे के जिस घर में बेटा बेटी शहीद हो जा, वह अमीर हो जाए। उनके माँ बाप हैं, भीतर जाके देखे उनके ऊपर के बीते है। हम क्यूकर जीवां? 6 महीने हो गए, यो हमने ही बेरा से, इब ना जिया जावे। ना तो छोरी की पेंशन बनन लाग रही, हम आश्रित सां उनके, कम ते कम पेंशन के तो हकदार सां। ऊपर तो वो मंत्री आया था उस दिन, भीतर भी ना बड़न दिया। कौन से तू? किमे कोन्या धरया धोले लत्ते, यही तो वार से किसे का। आजकल किसे पर भरोसा करना भी पाप है। इब ना वा उम्र रह रही, अक किते कमा खा ले, और ना किते हाथ फैला सकते मंदिर आगे। क्यों? शहीद बेटी के माँ बाप सां, शर्म आओगी। एक बात के कहूँ? करा जा? एक बात कहूँ? के रह गया, कह दे। म्हारे जीण का कोई फायदा कोनी। फिर किमे खा पी के मर जावां? करना पड़ेगा यो काम, और क्यूकर जीवां? चल, अपनी बेटियां धोरे चालांगे। यो संसार म्हारे खातर कोनी।